रामायण सुरधेनु समाना, दायक अभिमत फल कल्याणा। भरत प्रिय राम राजा राम। चंद्र देव की जय। चरण शरण गोहरावँव हो, राम लखन सीता माई के। चरण शरण गोहरावँव हो, राम लखन सीता माई के। माँ संग गावत भक्ति पाबो। माँ संग गावत भक्ति पाबो, राम गुण गाई के। चरण शरण। दुर्गा दुर्गा मन के आथे, तोर महिमा ला गाए बर। आके शरण मा माथ नवाथे, सोए भाग जगाए बर। जिंदगी खुशहाल हो जाथे, जिंदगी खुशहाल हो जाथे, सीताराम गाए। शरण शरण। तोर महिमा ला सेठ शारदा, पारब्रह्म में पावत हे। वीणा धर के नारद गावे, राम राम शिव ध्यावत हे। जन्मों के भाग जगाथे, जन्मों के भाग जगाथे, राम गुण गाई के। शरण शरण। भरत प्रिय रामचंद्र के जय। साधु संत के चरण लगो, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीताराम। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाओ, गुण गावो श्री राम के, श्री हनुमत होहु सहाय। रघुपति रामचंद्र की जय। अखिल ब्रह्मांड नायक जगत पिता जगदाधार पतित पावन श्री राघवेंद्र सरकार जी के पावन श्री चरणों में सादर प्रणाम करते हैं। अनंत बलवंत श्री हनुमान जी महाराज, त्राता स्मरणीय संत शिरोमणि पूज्य पाद श्री गोस्वामी तुलसीदास जी महाराज के पावन श्री चरणों में सादर प्रणाम करते हैं। परिवार, यादव परिवार, जी हाँ, श्रीमद् भागवत ज्ञान यज्ञ के आज पूर्ण रूप से विश्राम होइस आप सबके बीच में। और ये हमर पावन सौभाग्य की बात है कि आप सबके बीच में दूसरइया बार अउ रामायण सत्संग करे के अवसर प्राप्त होइस। आप सब ला हृदय से धन्यवाद। आप सब ला सादर धन्यवाद ज्ञापित करते हुए आप सबके पावन श्री चरण कमल में श्री राधे मानस परिवार रायपुर के डहर सादर प्रणाम पहुंचत हे। स्वीकार करिहो। प्रेम से बोलो रामचंद्र की जय। ले भाई, एक बार जोरदार ताली के साथ जयकारा हो जाए, दोनों हाथ उठा करके प्रेम से बोल राजा रामचंद्र की। जयकारा अच्छा लगाओ, जतके जयकारा लगाहू, ओतके मछली ततके भंडारा में, है ना? जाओ। और परम सम्माननीय पूजनीय माता श्री, आचार्य जी के माता श्री, परम पूजनीय सरस्वती माता जी, ग्राम पलौद निवासी की ओर से 101 रुपए के श्रद्धा सुमन और संतोष यादव जी के द्वारा 11 रुपए और इसी क्रम में परम सम्माननीय महेश पाल, मीना पाल, गीता पाल, माधुरी पाल, भूपेश पाल, प्रियांश पाल एवं भूपेश साउंड एवं टेंट हाउस काया बांधा की ओर से 501 रुपए के श्रद्धा सुमन जोरदार ताली के साथ सम्मान हो जाए। भगवान से ही प्रार्थना, आप सबके सकल मनोरथ पूर्ण करे, भगवान की कृपा बनी रहे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। आओ, आज मंगलवार हे, हनुमान जी के वार हे, तो हनुमान जी के बारे में चर्चा करबो। काबर जेकर खाता तेकर दाता, है ना? तो पंचम सोपान सुंदरकांड के यात्रा आप सबके बीच में करबो। जी हाँ, हनुमान जी महाराज तो माता भक्ति के तलाश में, माता जानकी के तलाश में कहाँ पहुंचिस? लंकापुरी। आधा रात के, आधा रात के लंकापुरी पहुंचिस हनुमान जी महाराज। और जब आधा रात के लंकापुरी पहुंचिस ना हनुमान जी, तो देखिस कोन ला? रखवार मन ला। तो रखवार मन ला देखिस तो हनुमान जी महाराज तो मन में विचार करिस। कौन से विचार? तो पुर रखवार देख बहु कपि मन कीन्ह विचार। अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पैसार। हनुमान जी कितने बड़े बड़े रखवार हे। अउ लंका के मेन गेट में कोन हे? लंकनी। हाँ, ये राक्षसी हे। जेन ल देखिस तो हनुमान जी महाराज अपन मन में विचार करिस कि लंकापुरी में प्रवेश कैसे करौं? तो किथे अति लघु, लघु माने छोटा। हनुमान जी महाराज किथे कि छोटा बन जाथंव, है ना? और वास्तविक में कोनो भी मनुष्य होवय, चाहे कोनो जीव होवय, जे छोटे बन के काम करथे, ओकर काम ह कभू नहीं बिगड़े, है ना? माने मानव जीवन ला हनुमान जी संकेत करथे कि कोई भी काम करो तो छोटे बन करके काम करो, झुक करके काम करो। काबर कहिथे घलो, झुकते वही हैं जिसमें जान होती है, अकड़ तो मुर्दे की पहचान होती है, है ना? जे झुकथे ते दुनिया ला झुकाए बर भी जानथे। हनुमान जी तो छोटे से रूप धारण करिस, अति लघु, लघु माने छोटे, बिल्कुल छोटे से रूप बने हनुमान जी महाराज और लंकापुरी में प्रवेश करिस। कइसना? तो कतका बड़ छोटे रूप करिस दाई हो, तो मसक समान। मैं काली बताए हंव, जो भी बोलथंव, कल छत्तीसगढ़ी में बोलथंव कि नहीं। मसक माने काकरो भेंट ला मसक किस किथे, उसना वाला मसक नहीं, नहीं। मसक माने मच्छर, अउ छत्तीसगढ़ी में भूसड़ी, है ना? तो हनुमान जी महाराज ह अपन रूप ला छोटे करिस कतका बर, भूसड़ी अतका बर। हाँ, मसक समान रूप कपि धरी, लंकहि चली सुमरि नरहरि। हनुमान जी महाराज छोटे से रूप बना करके लंका में प्रवेश करत हे, ओकर कोन देख रिहिस? नाम लंकनी एक निश्चरी। एक झन लंका में लंकनी नाम के राक्षसी रिहिस, जेन मेन गेट में पहरा देवत रहे, बड़े जान मसाल अउ बड़े जान तमन धर रहे वो फरसा। ओला रावण चेताय रिहिसे, लंकनी, कोनो आही ना चोर के भांति, ओला पौली देबे, बात मत करबे कहिके। तेल हनुमान जी देख रही जो कही, हाँ, सो कहे चली सब मोहिनी दरी, सावधान, उही में रुक जा, नहीं पौली दूहूं, अइसे कहिस। हाँ। ले तो। त ए बिना विचारे कोन काम करत लंकनी ह? बिना विचारे सो करे सो पाछे पछताए, काम बिगाड़ो आपने जग में होत हंसाए। बिना विचारे काम नहीं करना चाहिए कहिथे, त कइसना काम करना चाहिए? तो विचार करके काम करना चाहिए, है ना? तो जीवन में कोई भी काम करो, एक बार यदि घर में बुजुर्ग है, सियान है, तो ओकर परामर्श, आज्ञा ले लेना चाहिए और मन में विचार करके ही काम करना चाहिए। देख लंकनी तो बिना सोचे समझे बोल दिस कोन ला, हनुमान जी ला, है ना? काबर एला समझाय रिहिस कोन ह? रावण ह कि हे लंकनी, काबर ए राक्षसीन हे, अउ काकरो स्वभाव हे तो अचानक से नहीं बदलय, ठीक है? ते नवा नवा कपड़ा बदल लेबे, तोर मन के विचार ह नहीं बदलय। एक ठन घर में ओकर घर वाला आवे तहन चिल्लावे अपन भाई ला, आधा रात के आवे तहन, "शांति, मेरे लिए गर्म पानी करो वरना," अइसे कहाँ बोला? तोरे काहे का हो? तोरे में का तो लाई नहीं। उसने चिल्लावे ओकर घर वाला, "शांति, मेरे लिए गर्म पानी करो वरना।" वरना काहे, कइसे गर्म पानी नहीं बनाही वो? तुरंत गर्म पानी। त एक ही दिन के आदत नो हे, वो रोज दिन उसने करे हो, "शांति, तुरंत गर्म पानी करो वरना।" एक दिन अउ उसने आधा रात के इस पड़ोसी ला पूछिस शांति ह, ये रात दिन आथे, पी खा के जाथे, "शांति, गर्म पानी करो, शांति, भोजन बनाओ।" ते वरना अभी के आदत हे कि बचपन के आदत? पड़ोसी बताइस, हाल के बेहाल के भैया, पूरा साल के, ये 19 में चिल्लाही ते 20 में चिल्लाबे। ओ दिन शांति घर वाले कन चिल्लाइस, "शांति, मेरे लिए गर्म पानी करो, वरना।" शांति घलो बदल गे ओकर बाद, "वरना क्या कर लोगे?" अउ शांति घर वाला कहिथे, "कुछ नहीं करंव, ठंडा पानी पी लूहूं, जेन बने तेल खा लूहूं, चुपचाप सूत जाहूं।" नहीं, भरत प्रिय रामचंद्र की, जब तो शेर ला सबर जब मिलथे तो ओकर में नहीं गुर्रा सके दाई हो, है ना? तो इसने हनुमान जी के मरम ल नहीं जाने, लंकनी कहा ते मुहिल नहीं जानस। अरे सही बात होथे, अरे कि ते नहीं जानस, है ना? कई झन मन उसने सोचे, ओती मरे जियर मार खा के आय रहिथे, त गाँव मा को कहथे, "मैं बिकट मारे हूँ।" अउ मार खाते रहे, बतावा तो खुद कुछ राय बिकट ऐसे ही के, है ना? ऐसे लंकनी, अरे भरत प्रिय रामचंद्र की जय। मन के मंदिर मा बसा रे सिया राम रघुराई हिरदे मा ते बसा रे। दो माटी के चूल्हा नइ आवे कुछु। माया म जिनगी डूब लागे ना, माया म जिनगी डूब लागे ना, जब आही तोर लेवइया रे संगी, कहाँ लुकाबे ना रे भैया, सुमार के आना, ए सुमार के आना, ए मोर भैया, सत्संग मा गा भैया, सुमार के आना। सुमार के आना ए मोर भैया, सत्संग मा गा भैया, सुमार के आना। माटी के चोला माटी म जाही गा, माटी के चोला माटी म जाही गा, तोर हीरा सही काया रे संगी, आगी म जरही गा रे भैया, सुमार के आना। सुमार के आना ए मोर भैया, सत्संग मा गा भैया, सुमार के आना। सुमार के आना ए मोर भैया, सत्संग मा गा भैया, सुमार के आना। भरत प्रिय रामचंद्र के जय। हनुमान जी रोके लंक नगरी दल मूढ़, है ना? कहे जाने नहीं मरम सठ मोरा, अरे मूढ़, ते मोर मरम नहीं जानस, तेकर सेती तैं लंका में चोर के भांति प्रवेश करत हस। काबर ते मोर मरम ल जान लेते न, ते दुस्साहस नहीं करते, मोर उल्लंघन नहीं करते। त मोर मरम का हरे, जेन ह लंका में चोर के भांति चोरहा जाथे, तेला मैं खाथंव, अइसे कहिस, है ना? हनुमान जी कहिथे सबले बड़े चोरहा लंका में खुसरे कोन ह? रावण ह। त सबसे पहली बड़े चोरहा ल खा, तेकर बाद नानमुन चोर ल खाबे। विदाई। हनुमान जी कहिथे, ये सब नहीं माने। काबर सियान मन कहिथे, लातों की भूत बातों से नहीं माना करते। कई झन मन अब्बड़ घेक्खर होथे। हमर गांव में एक झन बुक बाई, ओकर नाम हे बुक बाई, त ओकर नाम ला काला कहिबे तें। ओकर घर वाला कोनो कहिथे नहीं, बुक बाई, एक गिलास पानी देबे का, त काय कहे, नहीं त जा। बुक बाई, खेत ले आहूं, गरम गरम खाना बना देबे, नहीं बनावन जा। अइसने करत करत तीजा पोरा के मौका आ गे। तीजा पोरा के दिन अइस ना, त नंदिया पूरा आ रहे, ए पार ले ओ पार नाहकत नहीं बने। बुक बाई घर वाला कहिथे, बुक बाई, ए साल निंदई कोड़ई नहीं होय, तीजा पोरा मत जा। हाँ। बुक बाई कहिथे, हम जाबो न जा। अउ लकड़ी डालिस काम मा? या। नहीं, वो जल जी ने बोल दी। भूमि तपौला हो गई बा। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। भूख भाई नहीं जान जा, नहीं करने चे जा। ओकर घर वाला कहिथे, "ए साल तीजा मत जा।" भूख भाई कहिथे, "हम जाबो जा।" ओकर भाई फोन लगा डरिस, "भूख भाई नंदिया पूरा हे, साल मत आबे ओ, आवत नहीं बनत हे।" भूख भाई कहिथे, "हम आबो जा।" भूख भाई कहिथे ओकर भाई ह, "तोर में पांच लगे होही, सुर्पनखा सही उड़त आ।" अब भूख भाई ल कई बार ले समझाइस ओकर घर वाला ह, "नंदिया पूरा हे, तब बोल जाबो जा।" भूख भाई घिल्लावत लेइस कहाँ तक नंदिया। अउ ओकर बाद देखे, देख पूरा हे नंदिया, कइसे नहाबे? भूख भाई कहिथे, "तब बोल ले जाबो जा।" त कइसे जाबे ओ? त भैंस भैंसा मन बुलकत रहे। त भूख भाई कहिथे, "हम भैंसी पूछी ल धर के जाबो जा, लेकिन जाबो।" हाँ। ले मर कहिके भूख भाई ढेंच में ओकर बेग ल अरो दिस अउ भैंसी पूछी ल धरा दिस। आधा नंदिया में गे रहे भैंसी ह, एती ले भूख भाई चिल्लाइस ओकर घर वाला ह, "भूख भाई, हाय, बने धरे रहिबे ओ।" भूख भाई कहिथे, "नहीं धरन जा।" छोड़ दिस, बोहात मर गे। भरत के रामचंद्र की। अरे कई झन मन ढेखरे होथे। नहीं, एकरे सेती कहावत बनी, "लातों की भूत बातों से नहीं माना करते।" अच्छा, लंकनी मान जाती तो हनुमान जी ले कामे वाले जरूरत नहीं पड़ती। कौन से काम? तो मुटका एक महाकपि हनी। हनुमान जी महाराज एकदम बड़े रूप में सीधा, है ना? अउ एक रापट दिस कोन ला? लंकनी डेरी हाथ में। अउ डेरी हत्था मन के मार पड़थे कहिथे, कोढ़ जियानथे कहिथे भाई। अउ जे मार खाए होही ते जानी, मैं कइसे जानहूँ लगा? नहीं? भरत के रामचंद्र की जय। तो हनुमान जी महाराज एक रापट दिस डेरी हाथ में, लंकनी पड़ाक ले गिरिस वो भुइयां में, धड़ाम ले। रुधिर बमत धरनी ढनमनी, एक रापट में लंकनी थथर मथर हो गे, हैं, बेहोश होके मूर्छित हो धरती में गिर गे। अउ जइसे धरती में गिरिस ना, लंकनी ह नाक कान डहान ले खून बोहाय लगिस। काबर, कोन मारे हे? हनुमान जी महाराज। अउ हनुमान जी के बारे में कहिथे का, नासै रोग हरै सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। नहीं, जेकर नाम स्मरण करथे ते भूत पिचास मन कांपथे, है ना? अइसे हनुमान जी ल लंकनी तो रोक दिस, अउ का कहाथे, जाने नहीं मरम सठ, सठ माने होथे मूर्ख, अउ कोनो ज्ञानी ध्यानी ते मूर्ख कहिबे। अच्छा, हनुमान जी कोन हे? तो हनुमान जी महाराज तो ज्ञानी में, हाँ, अग्रगण्यम, जो ज्ञानियों में प्रथम श्रेणी में गनती आथे, बुद्धिमान में गनती आथे, बलवान में गनती आथे, ते हनुमान जी महाराज ला लंकनी तौन कहाथे मूर्ख, है नहीं? तो वो बिना विचारे नहीं बोलना चाहिए। एकरे सेती हनुमान जी तो विचार करके काम करिस। भरत प्रिय रामचंद्र की जय। परम सम्मानी मनोज केलरा जी के सुपुत्र, चेतन केलरा जी के प्रथम सुपुत्री चंचल केलरा जी के द्वारा 1001 रुपया के सम्मान राशि, जोरदार ताली के साथ सम्मान हो जाए। केलरा परिवार के लिए भगवान से ही कामना, जिस प्रकार सूर्य नए किरण के साथ प्रतिदिन उगता है, उसी प्रकार आपके जीवन में नई नई खुशियां लेकर के आते रहे, भगवान की कृपा बनी रहे। प्रेम से बोलो रामचंद्र की जय। भरत पिया रामचंद्र की जय। एक थपड़ा परिस लंकनी ल। लंकनी तो धड़ाम ले गिरिस भुइयां में, हाँ, धड़ाम ले गिरिस ना, नाक कान डाल ले लहू लगत बोहावत काकर, लंकनी के। काबर ओला रिस बड़हा थपड़ा परे हे, है ना? धड़ाम ले गिरिस भुइयां में लंकनी, हाँ। अब का तो लंकनी तो कुछ देर तक अचेत अवस्था अर्थात मूर्छित अवस्था में चले गिस लंकनी तो। काबर हनुमान जी के मुष्टिका परे हे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, पुनि संभारि मुठि सो लंका। जब लंकनी के होश आइस दाई त अपन आप ला संभाल करके उठिस। अच्छा, त लंका काबर लिखिस होही? मान ले जाए उदाहरण के लिए, कोनो लइका ल एकाध थपरा दिस, बरहा मार दे, अउ पड़ाक ले भुइयां म गिर गे, नहीं गा, काया बांधा लइका ल एकाध जगह मार दे, त पूरा काया बांधा उठही कि थपरा खाय ते उठही? त जेन गिरे तेन उठही। लेकिन रामचरित मानस में लिखिस कि पुनि संभार उठी सो लंका। अभी का हे, मन जाही ना, त तोर खाली असन नहीं लागे, ओतका दूर बइठे रही, है ना? ओतका झल्ला जा। हाँ, चलो। चलिए, चलिए, जिनको जिनको भोजन प्राप्त करनी है, भोजन ग्रहण करें, संकोच ना करके जय जय श्री राधे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। तो लंकनी तो मूर्छित अवस्था में चले गिस, अउ मूर्छित अवस्था में चले गिस ना, तो अपन आप को संभल करके, काबर ओला मार खाते साठ ब्रह्मा जी के बात हे तौन याद आ गे। काबर ब्रह्मा जी तो लंकनी ल कहि दे रिहिस के, हे लंकनी, कोनो दिन बेंदरा आही कहाँ लंकापुरी में, अउ एकाध थपरा दिही, अउ ते पड़ाक ले गिर गेस, अउ मूर्छित हो गेस, त समझ जाबे कि लंका के विनाश हे तौन निश्चित हे, निशाचर मन के विनाश हे तौन निश्चित हे। ये बात ओला तुरंत याद आ गे, एकर सेती लंकनी तौन संभल गे, अउ जेन समय रहिते ही संभल जाए, जइसे हम समय रहिते संभल जान कि हम मान जान कि भगवान के भजन करना ही अनिवार्य हे। काबर बिना भगवान के भजन कीर्तन के बिना भवसागर रूपी समुद्र ले पार हो ही नहीं सकन, है ना? तो एकर सेती हम सब ला भी समझ जाना चाहिए, भगवान के नाम ला निरंतर स्मरण, मनन, चिंतन करना चाहिए, भगवान के कथा सुनना चाहिए, भगवान के गाथा सुनना चाहिए। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। तो लंकनी तो संभल गे, है ना? अउ जोरि पानि कर विनय सशंका। जे लंकनी तो हनुमान जी ल कहात रिहिस, अरे मूर्ख, ते मोर मरम नहीं जानस, ते हनुमान जी आगू में लंकनी तो दोनों हाथ ल जोड़ के खड़ा हो गे। के हनुमान जी, मैं उल्टा कहि परे रहेंव कि ते मोर मरम नहीं जानस, अउ सच बात तो ये हरे कि मैं तोर मरम ला नहीं जानंव। अइसने साथी गंवाए हो, तुमन महाप्रभु। विशेष सूचना। विशेष सूचना, कोनो माता जी के पायल गुम गे हे, अइसने, है ना, कोनो पाय हो तो निवेदन, एक जोड़ी ये दे मेरे भाई, एक जोड़ी लोग नाम के मरा दे। नहीं ना, मिलावट बनी है मुझे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। जितने भी भक्त जन आए हैं, सभी से निवेदन, यदि जाने अनजाने कोई पा गे हो, है ना, तो ला करके दे दो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। हाँ, ला के दाई मिली, मिली, मिली। है ना? हनुमान जी के सामने में दोनों हाथ को जोड़ के खड़ा हो गे कोन? लंकनी हे तौन कहिस कि हे हनुमान जी, मैं तोर मरम नहीं जानत रहेंव, मैं उल्टा कहि परे रहेंव कि ते मोर मरम नहीं जानस कहिके, है ना? काबर जब रावण ब्रह्मा वर दीन्हा, चलत बिरंचि कहाहु चीन्हा। काबर मोला एक ठन बात कहे रिहिस कोन हा? ब्रह्मा जी हा। अउ जात जावत एक ठो बात समझाइस कि लंकनी, कोनो दिन एकाध झन बेंदरा लंका म आही अउ एकाध मुस्टिका मारही, ते मूर्छित होके गिर जबे त समझ जबे लंका के विनाश निश्चित हे। अब यहू बात का विचार नहीं लाई, नहीं, ते जानत हस, जरत चूल्हा म हाथ ल अइसे डारहूं कि त जरही कहिके, त हाथ ल डाले का जरूरत? नहीं हो? इतना गर्मी करत हे, ते चप्पल ल भुला के नहीं कि झोला म धर ले हस, हैं? चप्पल ल झोला म धरे हस, त भोमरा म रेंगत हस, त फोरा नहीं परही हो? ओकर बाद कहा करते, हाय, बड़े बड़े फोरा पर गे दई गोड़ में, त तोर गलती हो। वइसने जब हनुमान जी ला, हनुमान जी की लंकनी ल समझा दिस, लंकनी कोनो बेंदरा आही त मारही, त लंकनी ल समझ जाना रिहिस कि नहीं कि हो सकथे उही बेंदरा होही कहिके। नहीं, कई झन मन बड़ा विचित्र होथे। एक जगह राम कथा होवत रहय, गांव भर के सुने जाय, एके घर के नहीं जाय। बिचारा के एक आंखी नहीं रहय, काना रहय। त ओकर घर वाली समझावत आई ओला, जा ना अयोध्यापुरी महाराज आए हे, ओते ह कथा सुनने जा कथस, बिनु हरि कृपा मिले नहीं संता, बड़े भाग्य से, सौभाग्य से कोनो संत समागम मिलथे, भगवान के कथा सुने बर मिलथे। ओ कहिथे, ठीक हे, काली राम जनम हे, ओ दिन जाहूं। बिचारा धरिस नरियर अगरबत्ती ल अउ चल दिस कथा सुने बर। ओ कहिथे, पाछू म बइठ के का सुनहूं, आगू म बइठ के सुनहूं, तुमन बइठे कइसने दाई। पहिली भगवान के पूजा करिस, है ना? भगवान के पूजा करिस, तेकर बाद ओ कहिथे, आगू म बइठ के सुनहूं। आगू बइठिस ना, त महाराज ह चौपाई पढ़िस। कइसे? दशरथ पुत्र जनम सुनि काना। अउ बइठे के कोन हे? ओकरो एक आँखी नइ रहा, वो काना हे। त ओला पल भर के लिए अइसे लगे, जाना माना महाराज ह मुही ल देख के काना कहत का, जबकि ओला नइ बोले, त काला पढ़िस वो चौपाई ला। हाँ, वो उठ के रेंग दिस। भाई, कोनो ते वो सीधा काना कहिथे त अच्छा बात भाई। हैं? कोनो कम सुन देते, अरे भैरा, अइसे तो नइ बदलही तो। ओ कहिथे महाराज ह मुही ल देख के काना कहत कि उठ के रेंग दिस। दूसरइया दिन फेर ओकर पत्नी समझा बुझा भेजिस, ओ कहिथे आगू में बइठथंव, महाराज ह देख के काना कहिथे, त तेकर ले बीच में बइठहूं। फेर एक दिन महाराज चौपाई पढ़िस, बिन पग चले सुनई बिन काना। ओ कहिथे बीच में बइठहूं त बोल काना। फेर काना कहत महाराज ह, फेर उठ के रेंग दिस। अब तीसरइया दिन ओ कहिथे बीच में बइठथंव त बोल देख डरथे, तेकर ले आखिरी में बइठहूं। सब ले आखिरी में बइठे रहय। फेर महाराज चौपाई पढ़िस, जे हरि कथा सुने नहीं काना। ओ कहिथे गाँव म आज तक काकरो हिम्मत नइ होइस मोला काना बोले के। अरे महाराज ह तीन दिन होगे काना काना बोलथे। अउ गीत गान में अपन माई लोगिन ला दू तीन थपरा दे दिस। इही जो ज्ञान भेजे, मोर इंसल्ट करवाए बर काना काना बोलथे महाराज, कइसे कहे ओला? ओ कहिथे चौथा दिन जान कथा सुने बर, ओ कहिथे तोर महाराज जाय चूल्हा में, ओकर कथा जाय चूल्हा में, नइ जांव। त तें नइ जास? हव नइ जांव। तें एक काम कर, तें पइसा ल धर अउ झोला ल जा बजार, अइसे किहिस। अउ बजार गिस त ओती साग भाजी के रेट ल पूछे हवय, टमाटर कतका हे? त ओकर मन में फेर दिमाग में आवे हवय, आज नइ गेंव महाराज ह थोड़ी काना कहत होही। आज नइ गेंव काय बोलत होही। अइसे कहिके ओकर मन नइ मानिस, साग भाजी झोला ल धरिस अउ स्वागत गेट में आके ओढ़ा म खड़े रहय। फेर महाराज चौपाई पढ़िस एती ले, नारी सिखावन करसी न काना। साग भाजी झोला ल उही में पटक दिस। काना काना कहत नहीं, हाँ। अउ मंच में आगे, अउ कोनो आदमी मंच डहन आथे ना, त हमन अब्बड़ खुश हो जाथन, चढ़ाए बर आवत कहिके। ओ कहिथे चढ़ाए बर नइ आवत हंव, चढ़ाई करे बर आवत हंव। चार दिन होगे काना काना बोलथस, नइ आवत काबर बोलथस, अइसे कहले तो। अरे रामचरित मानस के चौपाई दाई हो, हाँ? नहीं गा? त अइसने समझइया आम नहीं। एक झन भैरा, भैरा कथा निकल के बताई देथंव। अस्पताल में एक झन के तबीयत खराब रहय, तबीयत खराब रहय ना, त गांव भर के देखे गिस, वो भैरा देखे बर नइ गिस। त गांव भर के देख के आइस ना, त भैरा कहिथे, गांव भर देख के आइस, अउ मैं नइ जाहूं त नाराज होही। काबर भैरा ओकर पड़ोसी रहय। त वो कहिथे, मैं जाए बर जाहूं, लेकिन मैं भैरा हूं, का बोलही त कइसे सुनहूं? त भैरा अपने मने मन में कहानी बना डरिस, ए दुनिया वाला मन जावत होही, ते मन का पूछत होही, कइसे लागत हे? ओ कही, बने लागत हे। का दवाई खात हस? त दे दवाई खात हंव। कोन डॉक्टर इलाज करत हे? त डॉक्टर के नाम ल बताही। अइसे कहिके अपन मने मन में कहानी बना के भैरा चल दिस। अउ देखते जेकर तबीयत खराब रहिथे ना, ओकर जगह ज्यादा झन ल मिलन नइ दे डॉक्टर मन, नहीं वो? त मरीज के पास एक झन रहो, चलो बाकी लोग बाहर। 20-21 झन देख के गे रहे, तबीयत खराब रहे तेला। अउ एक भैरा ल देखिस ना, त ओकर अउ ज्यादा दिमाग खराब हो गे। काबर भैरा हे, जोर जोर से चिल्लाए लगिस, ऊपर से तबीयत खराब कहिके। ओकर बाद भैरा पूछिस, कइसे लागत हे? तबीयत खराब रहे ते कहिथे, मर जतेंव तइसे लागत हे। त भैरा कहे, हाँ, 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 बने कहत हस, बने कहत हस, मोरो तबीयत खराब होथे त उसने लागथे। अउ कहीं जानबे नइ करत काय बोलत हे। का दवाई खात हस? ओ कहिथे, जहर उहर धरे होबे, दे दे, खा के मर जतेंव। भैरा कहत, हाँ, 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 बने कहत हस, बने कहत हस, मोरो तबीयत खराब होथे, उही दवाई खात हंव। जहर ल खाही हो। कोन डॉक्टर इलाज करत हे? अरे, एकर ले अच्छा मैं नरक में चल देतेंव, तइसे लागत हे। भैरा फेर कहे, हाँ, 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 बने कहत हस, मोरो तबीयत खराब होथे, त महूं उहें जात हंव। अउ नरक में जाही। अइसे, अइसे दाई, प्रेम से बोल राधे रामचंद्र की जय। त अइसे लंकनी कोनो जान डरतिस, काबर ब्रह्मा जी ओला संकेत कर दे रिहिसे कि कोनो बेंदरा आही मार देथे, मूर्छित हो जाबे, जान डरबे, हैं? त अनुमान लगा लेना रिहिस लंकनी कि हो सकथे ये बेंदरा उही बेंदरा होही। कोन से? जेला ब्रह्मा जी कहे रिहिस तेन ला। अच्छा, हनुमान जी बेंदरा मत कहे करो दाई हो, एमन राक्षस मन कहे तेकर सेती मोर बेंदरा कहे लागथे। नहीं, काबर लंकापुरी में जेन जेन हनुमान जी बेंदरा किहिस ना, तिकर के चेंदरा नइ बाँचिस हे। हाँ, बाँचिस हे। एक दिन अंग्रेज अइसे कहे हो, "This is a monkey god." भगवान के मूर्ति देख के, हमर छत्तीसगढ़िया कथे, "बेंदरा मत कहि हनुमान जी ला।" काबर? अरे बेंदरा कहिबे तोर घर में चंद्रा नहीं बाजे। भरत प्रिय रामचंद्र की जय। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। भरत प्रिय रामचंद्र की। झांकी वाले बैठ जाएं। ठीक है, वो आए ना भांची रात को 100 रुपया। अउ आही, अभी तो वहाँ भीड़े होही भोजन व्यवस्था। नहीं, प्रेम से बोल राजा रामचंद्र की। मैं उल कहा था, रात कन पाए के 100 बाँची गा। हाँ, हाँ। भरत रामचंद्र की जय। तो आस्तिकन में जब हमला कोनो संत महात्मा या कोनो देवी देवता तन समझाथे कि ऐसे नहीं करना चाहिए, तो ओला मान लेना चाहिए। नहीं दाई? भाई, देखो, रामचरित मानस में सब झन जानत हो दाई हो, माता मंदोदरी हे ना, भले रावण ला दुनिया वाला मन कतको गारी दीस, राक्षस कहिस, लेकिन माता मंदोदरी कोनो जगह राक्षसीन नहीं कहिस। हे बोले बाबा? हाँ, नहीं कहे। जबकि पुरुष मन के आधा नाम ह कोन ला मिलथे? महतारी मन ला मिलथे, नहीं का? जैसे मास्टर के बाई, मास्टरिन, नहीं वो, वो पढ़े लिखे रहे, मत लिखे रहे, लेकिन ओला मास्टरिन बोले ला लागथे। डॉक्टर के बाई, भले वो पैरासिटामोल ना मत देना, लेकिन बोले ला लागथे। हमर गांव में एक झन रावण बने, त ओकर घर वाली बहिनी पानी भरे बर जाए, त दू चार झन माईलोगिन मन कहिथे, "अही मंदोदरी आके दे, पहिली ला भरन दा।" त ओकर घर वाला तो बस, "काली ते रावण में बंद नहीं, तो लीला बंद कर दो, उनसे काय हो?" भरत के रामचंद्र की जय। अउ लंकनी ला देख लो दाई हो, है ना? जे लंकनी हनुमान जी ला काय कहत रहा, सठ मूर्ख, लेकिन हनुमान जी महाराज के संगत पड़िस ना, तो हनुमान जी ला संगत पड़िस ना, मुष्टिका पड़िस त लंकनी तौन अपन आगे का होने वाला ओला जान गे। अच्छा, हम जान डरबो का आगे का होही तेला? जान डरबो दाई? नहीं, काबर काल ह तो सबो डहान हे। देख, आज काय हे? मंगलवार। काल काय रहिस हे? सोमवार। अउ काल काय रही? अरे, उ डहान काल हे, उ डहान काल हे। माने सबो डहान काल हे कि नहीं? अब मान लीजिए मंगलवार के बाद बुधवार जावे, फिर काल काय रहिस हे? एहू अच्छा काल हे, है ना? तो सबो डहान, अच्छा, काल ह व्याकरण में एकर होथे तीन ठन, नहीं, भूत, भविष्य, वर्तमान, नहीं दाई, तीन ठन। तुमन सियान मन बताथे, अउ काल होथे, काय काल? त अकाल, दुकाल, सुकाल। एहू कालेच हे। अउ 3 साल ले भोगेन तेहा कोरोना काल, उहू कालेच हे। नहीं हो? हैं? आजकल बात जब लइका मन कहिथे, एक ठो काल होथे, काय? मिस काल। अउ बड़ा विचित्र कहिथे लइका मन, "ए ले, ए ले, तोर काल आहे, उठा।" अरे ओकर काल आहे, फोन आहे। नहीं का? ऐसे कहिथे भाई। लेकिन वास्तविक में काल हे तौन एके जन होथे, अउ एक काल होथे, तो सब कालों के काल महाकाल। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तो हम सब ला जान लेना चाहिए कि भविष्य में होने वाला काय हे और वर्तमान के हिसाब से भविष्य के अंदाजा लगा लेना चाहिए, है ना? जब लंकनी ला समझा डरिस ब्रह्मा जी, तो ओला समझ जाना रहिसे, एक बार मन में विचार कर लेना रहिसे कि हो सकथे ए उही बानर होही। कौन से बानर? जेकर बारे में मोला ब्रह्मा जी हे तौन बताए रहिसे। बिकल होसि तहँ कपि के मारे, तब जाने सुनिश्चर संघारे। हे लंकनी, ते जान डरबे, जेन दिन तोला बेंदरा एक आध थपरा दिही, ते समझ जबे लंका के निशाचर के विनाश हे तौन निश्चित हे। तात मोर अति पुण्य बहुता, देखेव नैन राम कर दूता। अब देखो, लंकनी जैसे राक्षसीन हे तौन दोनों हाथ जोड़ के कहाथे हनुमान जी, वो भगवान के दर्शन ल नहीं पायो, लेकिन साक्षात भगवान के दूत के दर्शन ल पा गया, यही मोर लिए धन्य हे। वास्तविक में संत समाज तो इसमें नहीं मिले दाई हो, है ना? संत समागम इसमें नहीं मिले। तो बिनु हरि कृपा मिले नहीं संता, पुण्य पुंज बिनु मिले न संता। जब कई जन्म के पुण्य के उदय होथे, है ना? अच्छा, इसमें रोज रोज भागवत होही जगह नहीं हो, नहीं कर। ये वास्तविक में वो भगवान के प्रयास हे, जो प्रेरणा दिस कोन ला, यादव परिवार ला, कि यादव जी भगवान के कथा करा। तो भगवान हे कौन? है तो कोनो न कोनो माध्यम बना करके कार्यक्रम कराथे, है ना? तो परम पिता परमात्मा ला हमला नहीं भूलना चाहिए। लंकनी तो कहिथे कि वो परम पिता परमात्मा के दर्शन नहीं पाए, लेकिन साक्षात हनुमान जी के दर्शन पा गए, यही मोर लिए धन्य हे। देखो, ये होथे सत्संग के प्रभाव, संगत से गुण आत है, संगत से गुण जात। चोरहा के संग म रहिबे त चोरहा कहाबे, दरुहा के संग म रहिबे त दरुहा कहाबे, हैं? साधु के संग म रहिबे त साधु कहलाबे। नहीं दाई, ये काकर ऊपर परिवर्तन होथे? तो संगत के हिसाब से। संगत से गुण आत है, संगत से गुण जात। जैसे पहिली सियान मन बीड़ी पिए, नहीं, त अपन नाती बेटी जात रे पान ठेला ले तो बीड़ी लाबे, नहीं? अरे एक तो बीड़ी धराबे त पान ठेला वाला हे। तैं फेर अपन नाती कहे, "तेल चलाक नहीं लागे रे, अगर पहली बीड़ी पिए थी तो मन माचिसो नहीं रहती थे।" अइसना बीड़ी पी ले, नहीं तो। त ओकर नाती फेर जाए पान ठेला में, "जला दे बबा, जला दे," से। त बीड़ी धर के आवे ना, नाती बीच में दिमाग लड़ावे। ए बीड़ी बुतई तहां डोकरा फेर भेजी ठेला में, त ए बीच में थोक थोक झींक। त नाती घलो चोंगिया, बबा घलो चोंगिया, बाप घलो चोंगिया। अउ लइका ल कभी भी ना, देखो भाई, संस्कारवान बनाना हे लइका ल ना, त बचपने ल बना ले। नहीं, लइका के नानचुन ले बेटा पाँव पर, त सबके पाँव परही हो, नहीं हो? त गारी दे, गारी दी। अउ मैं देखथंव आजकल के मन गारी देवत हे। भाई कहि दे रे, अरे वो दूसरा गारी दी, तोला छोड़ दी। भरत भी रामचंद्र की जय, वो तोरो ऊपर लागू होथे। तो लइका ल कभी भी गलत संस्कार नहीं देना चाहिए, चाहे मजाक में हो, चाहे हकीकत में हो। नहीं दाई? सियान मन कहिथे, "चार बेटा राम के कौड़ी ना।" राम के कहाँ चार बेटा हो? नहीं दाई? लव अउ कुश दुए झन ताय। वो चार बेटा राम के नोहय, वो चार बेटा नाम के। वो नाम के बेटा अइसे, कौड़ी ना काम के। अब आजकल तो जानथस तो, अभी तो अइसे हो गे, हम दो, हमारे दो, है ना? अउ दाई ददा को छोड़ दो, अरे अपने से देखा तो पड़े रहेंगे, अइसना हो गे दाई हो। अभी गुरुदेव प्रदीप मिश्रा जी बड़ सुंदर बताइस, आज इससे चर्चा चलत रही, मैं चाय पियत पियत तुम्हारा लगे रहता है, है ना? माने प्रत्येक हिंदू के भी कम से कम चार संतान होना चाहिए, जेकर से पूर्वज के वृद्धि हो, है ना? प्रेम से बोला तो रामचंद्र की, नहीं का? भाई, एक झन के दू झन कहाथे, एक झन वहाँ 11 झन, ठीक है? भरत प्रिय रामचंद्र की, ऐसे नहीं होना चाहिए। तो आस्तिकन में मन में विचार कर लेना चाहिए, सोच लेना चाहिए कि भविष्य में का होने वाला है, है ना? अभी में देख लो, हनुमान जी विचार करके काम करिस, जबकि हनुमान जी इतना बलवान, इतना शक्तिशाली, बुद्धिमान, तेन अभी मन में विचार करिस अउ लंकनी बिना विचारे बोल दिस। अब बिना विचारे नहीं बोलना चाहिए दाई, हाँ। एक दिन हमर छत्तीसगढ़िया ह जिए खाए गे रहा, त पहिली मन जिए खाए जाए ना, त कम से कम 10 किलो चाउर, दू चार दिन बर साग भाजी, सेमी कोइला, गोभी कोइला, भाजी सुकसा, अइसे धर के जाए। त एक दिन हमर छत्तीसगढ़िया माईलोगिन ह तिवरा भाजी सुकसा अइसे निमारत रहे। ततके बेर ओकर सेठ हे, तहन पूछिस, "ए क्या है बाई?" ओ कहिथे, "सेठ, ए तिवरा भाजी अब्बड़ मिठाथे। हाँ, ये तो घास फूस टाइप का दिखता है।" "नहीं, नहीं सेठ, एमा ना, ओ लहसुन, ओ मिर्चा फोरन डाले, त देख के स्वाद अंगठी चाट चाट के खाबे।" ओ सेठ कहिस, "हूँ, घास फूस को खाते हो, स्वाद बताते हो।" अब छत्तीसगढ़िया माईलोगिन बदल गे, "ते का जानबे रोगहा एकर स्वाद ला?" अइसे कहि दिस ओला, डायरेक्ट उसने। अब रोगहा बोले बर बोल दिस, जब हड़बड़ा के हो, काबर बड़े जन आदमी बोल दिस सेठ ला, "क्या बोला भाई, क्या बोला?" वो तो कुछ नहीं बोले सेठ, कुछ नहीं बोले हो। ईमान से, "नहीं, नहीं, क्या रोगहा बोली बताओ?" "नहीं बोले हो," अइसे कहा, "बोले हैं," जइसे कहा हुआ। त तुरंत बात ला पलटा दिस भाई। वो काहे ना सेठ, हमर छत्तीसगढ़ में ना ज्यादा पैसा वाला ला बड़े पेट वाला रोगहा कहिथे। तुरंत ओकर सेठ बोला, "ऐसी बात है?" "हाँ, उसने बात है। तो एक काम करना, कल से मुझे कोई सेठ जी मत बोलना, मैं बड़े पैसा वाला हूँ, ज्यादा पेट वाला हूँ, सब कोई क्या बोलना, रोगहा बोलना।" प्रेम से बोलो रामचंद्र की जय। रोगहा दाई अइसे कोई गलत तो है, रोगहा। अच्छा, सबके अंदर रोग समाए हे, नहीं का? नहीं समाए दाई? कोनो ल मंजन के रोग, कोनो ल गुटखा के रोग, कोनो ल खंभा के रोग, अउ बांच देथे, मतलब परिवार के रोग, नहीं का? है ना? तो कहीं ना कहीं रोग बर सब मरते हैं, नहीं दाई हो? तुम्हार गाड़ी है ना, देख, रामायण में घलो सूट होथे तुम्हार गाड़ी है, नहीं का? जैसे सूर्पनखा तुमन नहीं कहिथव, नकटी। नहीं, अउ नकटी नाम घलो कुछ नहीं रहा, वो बदल के सम्मान क्यों कर दीजिए? भाई खा डरे, गोसैया खोजे ल गे तेरे नकटी, नाक कान ल कटवा काय है? नहीं हो, तो तुमन नकटी कहिथव तेनो रामायण में फिट होथे। भाई, भाई खा डरे सूर्पनखा, नहीं हो? तुमन गारी देथव ते रामायण में फिट होथे, अउ ये मन गारी देथे ते मन नाचा में फिट नहीं हो। भरत के रामचंद्र की जय। नहीं, प्रेम से बोल राधे रामचंद्र की जय। तो लंकिनी तो किहिस, आज मोर जीवन धन्य हनुमान जी, जो साक्षात वो परम पिता परमात्मा के दर्शन नहीं होइस, लेकिन ओकर दूत के दर्शन हो गे। अब मैं कल भी बता रहे हूँ, कोनो देवी देवता के कोनो गांव मंदिर रहे चाहे मत रहे, लेकिन हनुमान जी और भगवान भोलेनाथ के मंदिर हर गांव में रहिथे। नहीं दाई? अब बजरंग बली भारी सहूलियत बेचारा ला, कोनो मेर एक्सीडेंट होही तहन ओकर मूर्ति बैठा देथे। वो जगह दिया के बाती के तब बोलते हैं, भाई, भरत प्रिय रामचंद्र की जय। और प्यारा सा भजन। भरत रामचंद्र की जय। लंकिनी निवेदन करिस, हनुमान जी, आज मोर जीवन धन्य होगे, आज मैं सत्संग के महिमा ल जान गेंव, अइसे कहिस। देखो दाई हो, तहूँ मन सत्संग में बैठे हो, हम मन बैठे हन, त कइसने बैठे हन? त देखो, एदे, तबला, ढोलक, फेर हाथ पेट, फेर गायिका, फेर मैं, फेर आगमन, तब सत्संग होवत नहीं। लेकिन हनुमान जी इसने धर के गिरिस का लंकापुरी? नहीं गिरिस। का धर के गिरिस लंकापुरी हनुमान जी ह? प्रभु मुद्रिका मइल मुख माही, जलधि लाँघ गए अचरज नाही। हनुमान जी तो राम नाम रूपी मुंदरी ल दबा करके, जेला माता जानकी ह भगवान राम ल दे रिहिस, कतका बेरा? हाँ? कतका बेर दे रिहिस दाई हो? तुमन केहू सगाई बेर दे रिहिस अइसे कहिके। नहीं दाई, हाँ, सगाई बेरा वाला नो हे वो, कतका बेरा? त ओला जब केवट हे तौन ए पार ले ओ पार नहकइस ना गंगा ले, त भगवान तौन सकुचावत रिहिस कि केवट ल दे बर मोर मेर कुछुच नहीं हे। त माता जानकी ह अपन मुंदरी ल उतार के भगवान ल दे रिहिस कि हे प्रभु, ए मुंदरी ल केवट ल दे दे, ताकि ओकर उतराई भी हो जाए अउ हमरो काम हो जाए, है ना? वो मुंदरी ल हनुमान जी महाराज ल दीस, कोन? भगवान राम ह। अउ कहिस कि हे हनुमान जी, ए मुंदरी ल जा करके सीता ल देखाबे, कोनो प्रकार के अउ प्रमाण दे के जरूरत नहीं पड़े। अर्थात माता जानकी तो समझ गे कि भगवान ह सीता के पता लगाए बर तोला भेजे कहिके। ए मुंदरी ल धर के गे रिहिस, है ना? अब देखो, पति अउ पत्नी का हे, हाँ, तो एक दूसरा ला समझ जाए, वही पति अउ पत्नी। पत्नी, जे पत्नी कोन हे, तो अपन पति ला पतन होय से बचाए ला, वही ह पत्नी हे। अउ पति कोन? अरे, सबो बात ला पतियाथे, हे पति, ठीक हे, पति आय, सब बात ला पतिया, तेने पति आय, अइसे, है ना? हाँ, चलो, विशेष सूचना, जे मन भोजन प्राप्त नहीं करे हो, ते मन थोड़ा थोड़ा करके हो जाओ, जैसे एक झुंड रीच उसने, है ना? प्रेम से बोला रामचंद्र। शादी? हाँ, हाँ। और पूरा निवेदन, जो भी, बोले क्या नहीं? अच्छा, तो एक ठो मिल गए? नहीं मिली। विशेष सूचना, जो कोई भी सज्जन ला या कोनो माता बहिनी ला अइसने पायल मिले होही, निवेदन चाहूँ, करबद्ध प्रार्थना, निसंकोच आ करके, है ना, मोर तक पहुँचा दू, जेन ला भी मिले होही। ए मत समझू कि चोरी करे त लूटे, अइसे वाला बात नहीं हे। हो सकथे पहिने पहिने गिर गिस होही, है ना? तो निवेदन चाहूँ, जेन सज्जन ला मिले होही, जे माता बहिनी मिले होही, ला करके, है ना, अइसने देख लो। यहाँ ला करके दे दो। प्रेम से बोलो राधे रामचंद्र की। ले लो। चालू हे? हेलो, मैं एक हाथ रहे हूँ, वो चांदी रही ना साटी हा, हो सकथे तरी में कहूँ चल दे होही, तो वो साटी ल हमन रखे हन, अगर मिल जाही तो मिलान करके वो साटी दोनों दे देबो, अउ नहीं मिलही तो एक ठक साटी दे ले, एक ठक ब्याह को करा। अइसे के चिन्हा रखे हन दाई, हो सकथे कोई चद्दर अंदर कर दे, गुड़िया होही, गुड़िया होही, है नहीं का? बैठा तो उठावा। तो मिल जाही तो मिलान कर लेबो। अइसने कुरुद में गे रहे मैं, प्रदीप मिश्रा के ला सुने बर। त एक झन माई लोगन के साटी हे गंवा गे रहिसे। तेला माइक में अनाउंस करिस, काबर उहाँ पाए रहिसे। त जेकर साटी गंवाए होही, ते मन आके लेग जाए। अउ कइसे लेगहू? ये साटी हे, तइसने साटी धर के आहू, ते मन ये साटी ल पाहू। अइसे कहिस। तइसने हम कहत हन, दाई बोलो कृष्ण भगवान की जय। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो माता जानकी के पता लगाए खातिर बर जब हनुमान जी गिस ना, तो मुंदरी निकाल के दे रहिस हे, है ना? कि हनुमान जी, ये मुंदरी ल केवल जानकी ल दिखा देबे, कोनो प्रकार के प्रमाण दे के जरूरत नहीं पड़े। जानकी समझ जही कि साक्षात वाकई में परमपिता परमात्मा हे, तौन हनुमान जी ला पता लगाए बर भेजे हे, है ना? वइसने साटी मड़ा दे यादव जी ह, कोनो जेन भी पाए होही, मिलान करहू तहन ले जाहू, है ना? एमा कोनो प्रकार के संकोच मत करो कि तुतार दई चोरा लिस होही, त ऐसे ऐसे वाला बात नहीं है। धोखा से गिर गिस होही, कोनो ल मिल गिस होही, है ना? ला करके दे दो भाई हो। प्रेम से बोलो रामचंद्र की जय। अउ तुमन तो जानत हो, महतारी मन ला गहना से कतका प्रेम रहिथे, नहीं दाई? तो खाए बर राहत मत रहे, तो अपन चट्टी गढ़ ले देते। नहीं, ठीक है। एक झन गांव में महाराज अउ महाराजिन रहे, निच्चट गरीब। तो महाराजिन किथे, "महाराज, हमन ला गरीब हे कि कोनो नहीं पूछे, तेकर ले काम कर, मोर बर ते गहना ले दे, बड़े बड़े।" काबर चीज बस वाला मन ला पूछथे, अउ जब हमरो मन जगह बड़े बड़े गहना हो दिन त पूछही। तो महाराजिन ह बड़े बड़े लच्छा लेवइस, बड़े बड़े ऐंठी। हाँ। अरे पति, अब ओकर बाद पहिनिस वो दान बइठे जाय। त जेन लुगरा घिल्लत ले पहिना तेला या माड़ी जात ले टांग के पहिने हो। देखही त पूछही कि लच्छा कतका के जी के। तान बइठे जाय ना त वो ऐंठी से डोला डोला पूछे, "ऐ तेला कतका म ले हो, ऐ तेला कतका म ले हो?" तब वो कोनो नहीं पूछे। आगी मांगे ल जातिस, तब वो महाराजिन गोड़ ल टांग के रेंगतिस जइसे, अब जबरन के जबरन वो ऐंठी डोला डोला के, "ए टीवी ल कब ले हो?" अचानक तब बोले, "ए फ्रिज ल कब ले हो?" तब वो कोनो नहीं पूछे। तान एक दिन रीस में जेने आदमी मांग के लावत रहे, तेने ल पैरावट में फेंक दीस। हाँ, जा रोगही रोगहा हो, कोनो नहीं पूछत हो कि। अब ओकर बाद गांव घर के पानी धर के दौड़े, त फेर महाराजिन ऐंठी डोला डोला के, हाँ, दे डहान जादा, दे डहान जादा आगी हे, एती जादा आगी हे, एती जादा आगी हे। तभो कोनो नहीं पूछे। ताने जब कही ते पूछे, "अई, तो ऐंठी कब लेते महाराजिन?" तो वो कहते, "ये पहले पूछते तब मैं पैरावट लगा, नहीं काबर लगाते?" नहीं क्या? भरत के रामचंद्र की जय। लंकनी तन कही तात स्वर्ग अपवर्ग सुखा, धरिय तुला एक अंग तुल न ताहि सकल मिली, जो सुख लव सतसंग भरत प्रिय रामचंद्र की जय। हे हनुमान जी, आज मैं सत्संग के महिमा जान के कहिस। अच्छा, एको कनी को मन सत्संग करे लंकनी दिनो। सीरियल में देखे हो, लंकनी कोई जगह नहीं कहे हनुमान जी, "चल लंकनी, एक आध दोहा रामायण गा लेथन" कि नहीं बोले तो कैसना एक राह पर दिन तक के सत्संग हो गए, है ना? तो देखो दाई हो, संत के परिभाषा, जैसे, है ना, पारस पत्थर के नाम सुने हो नहीं? पारस पत्थर के गुण बताथे, पारस पत्थर जे लोहा म छुआ देथे, वो सोना बन जाथे कहिथे। चाहे वो पुराना लोहा होवय, चाहे नवा लोहा होवय, चाहे जंग लगे वाला होवय, टंगिया होवय, बौसला होवय, चाहे मर्डर करे वाला लोहा होवय, वो सब ला सोन बनाथे। कोन ह? पारस पत्थर ह। वैसने संत महात्मा मन काकरो हृदय नहीं देखे कि वो कैसने कहिके, वो सब ला एक समान बनाना चाहथे, सतमार्ग दिखाना चाहथे, भगवान के भक्ति दिलाना चाहथे। लंकनी तन किहिस, हे तात, तात स्वर्ग अपवर्ग सुख, हनुमान जी, ये तीनों लोक के सुख ल ले ले, अउ एक ठो तराजू ले ले, अउ तराजू के पलना में तीनों लोक के सुख ल रख दे, अउ एक डहन पल भर के सत्संग होथे, ओला रख दे, तो सत्संग के पलना एकदम भारी होथे। ऐसे काबर किहिस होही? तो लंकनी मन में विचार करिस, जे मोर जैसे राक्षसी के जीवन ला आज तक कोई नहीं बदल पाइस, वो हनुमान जी के एक मिनट के संगत हे तौन जीवन में परिवर्तन कर दिस। एकर सेती सत्संग हे तौन भारी होथे कि दाई हो। अच्छा, तुमन विचार करके देख लो, जब तक भगवत कथा म बैठबे, राम कथा म बैठबे, तब तक अउ दुनिया के मोह माया नहीं सतावे। कोनो जगह गुनत हो? नहीं हो। भाई, खाए मिलत हे, कथा सुने मिलत हे, अउ काय होना? यार, अउ रबी फसल के मियारच में बगरे हे, ऐसे कोनो नहीं सोचत होही ये जगह। वो कब चालू होही? अगर कथा पंडाल ले बाहर जाबे, तब चालू होही। देखो, भगवान की कथा ही जीवन के व्यथा ला दूर करथे। अंत मति सो गति में बताए हों, जेन आदमी जइसने मरे बेर सोचथे कहिथे उसने जनम आथे। एक झन डोकरा मरत रहे हो, अउ अइसे करे हो, मुंह लोकवा मार दे रहे, नहीं बोल सकत रहे। त ओकर बेटा बहू मन कहे, "ददा, खजाना ली डहन गड़िया हे का?" बार बार अइसे कहा दिख रहा है। ओकर छोटे बेटा कहिथे, "एक काम कर, डॉक्टर ल बुला, डोकरा ल बोले वाला सूजी लगा, ताकि खजाना ली लुकाए हो तो पता चल जाए।" डॉक्टर एक त कहिथे, "एक सूजी लगाहूं तेकर 25,000, अउ दू ठा लगाबे तेकर 50,000।" वो कहिथे, "25 लगे 50, डॉक्टर साहेब लगा, काबर, काकर सवाल हे खजाना के।" दू सूजी लगइस, तुरंत डोकरा उठ के बइठ गे, बोले धर लिस, "अरे तुम्हर आँखी नइ दिखत रे, बाहरी बछरू चघलत हे।" हाँ, उसने भी दम कड़ाक ले मार के डोकरा, ले तो दे, 50,000 दे दी भाई। बाहरी तो उठा पर लगवा दी। नहीं का? भरत भैया रामचंद्र की। अरे एकर सेती दाई हो, यदि हम आदत बना लेन, जेन प्रकार से हम अपन सब मोह माया याद करथन, मोर बेटा कहाँ हे, बहू कहाँ हे, एक बार कहि दे भगवान कहाँ हे, तो वास्तविकन में हमला परम गति मिल जाही। प्रेम से बोल राधे रामचंद्र की जय। वास्तविकन में सदगति पाना हे तो अंत में जेन भगवान के नाम ल ले लिस, हाँ, तो बार बार आवागमन से न दाई, आए से फेर मरबे, फेर जनमबे, फेर मरबे, फेर जनमबे। भरत जी महाराज जी से वरदान मांग लो, तो वास्तविकन में हर बार भगवान के भक्ति ह मिलही। नहीं, हमन तो बड़ा विचित्र विचित्र वरदान मांगथन, नहीं हो? हैं? एक झन डोकरी अउ डोकरा महादेव पुजारी रहिस, महादेव प्रसन्न होगे, बोल का चाही? तब बाप अउ ओकर बेटा, ओकर महतारी तीनों झन रहिस। शंकर भगवान किथे, मैं तुमन ला एक ठन वरदान दूहूं तीनों झन ला, है ना? तीनों झन ला एक ठन वरदान दूहूं अउ डबल नहीं दंव। त तुमन सोच समझ के विचार करके मांगव। डोकरी किथे, ते मांग वो, का चाहिए? अउ डोकरी हो गे रहे, वो किथे, हे भगवान भोलेनाथ, मैं 16 साल के कन्या बन जातेंव। ले तो, अब डोकरी 16 साल के कन्या बन गे। अब डोकरा पूछिस, तोला का चाहिए? डोकरा किथे, 16 साल के कन्या बन गे, मैं 80 साल के डोकरा, अरे 16 साल के कन्या 80 साल के डोकरा संग प्रेम थोड़ी करही। तेकर ले एक काम कर महाराज, काय? हाँ, कन्या बने ते कुतिया बना दे, ये दे। तथास्तु, अब कन्या बने रही ते कुतिया बन गयो। अब बेटा ल पूछिस ओकर, तोला का चाही बेटा? वो किथे, महतारी कुतिया बन गयो, जीवन में माँ बाप नहीं का मतलब? तेकर ले मोर माँ महतारी जइसने रही तइसने कर दे प्रभु। अरे फेर डोकरी डोकरी, वरदान खैता खैता भरत के रामचंद्र की जय। नहीं का? तो सोच समझ के विचार करके मांगना चाहिए दाई हो। आज जानकारी तो किहिस हनुमान जी सत्संग के प्रभाव के जीवन में परिवर्तन आ जाथे। अउ मोर जइसे राक्षसी मन सुधर गे। हाँ, तो सचराचर जीव भी इस सत्संग के माध्यम से सुधर सकते हैं। भरत के रामचंद्र की जय। तुलसी के माले मा मन लगा लेना, तुलसी के माले मा मन लगा लेना। मानस के छाँव मा संगी चले आवे रे, सत्संग के छाँव मा संगी चले आवे ना। तुलसी के माले मा मन लगा लेना, तुलसी के माले मा मन लगा लेना। मानस के छाँव मा संगी चले आवे रे, सत्संग के छाँव मा संगी चले आवे ना। संस्कार तोर, ए राक्षस जनम गवाए। हीरा कस जनम गवाए। मानस के छाँव मा संगीत ले आबे रे। सतसंग के छाँव मा संगीत ले आबे रे। बड़ मुश्किल मा संगी मानुष के तन ला पाए। मानुष के तन ला पाए। सतसंग के छाँव मा संगी चले आबे रे। मानस के छाँव मा संगी चले आबे रे। तुलसी के बोली मा मन ला लगा ले गा। तुलसी के बोली मा मन ला लगा ले गा। मानस के छाँव मा संगी चले आबे रे। सतसंग के छाँव मा संगी चले आबे रे। मानस के छाँव मा संगी चले आबे रे। सतसंग के छाँव मा संगी चले आबे रे। मानस के छाँव मा संगी चले आबे रे। सतसंग के छाँव मा संगी चले आबे रे। भरत के रामचंद्र के। जेन हनुमान जी के रस्ता रोकत रहिस लंकनी, तो सादर निवेदन करिस, हनुमान जी, मोर से भूल हो गे रिहिसे। अब जे माता जानकी के तलाश में आए हस, जो माता जानकी के तलाश में आए हस, पूरा कर। प्रवासी नगर कीजै सब काज, हृदय राखि कौशलपुर राजा। ए ना बहुत बड़े मंत्र हे। हाँ, कोनो डाहर जाथस ना दाई या कोनो काम करत हस ना, ओकर पहिली एक बार चौपाई पढ़ दे। हाँ, रामायण में साक्षात प्रमाण हे, हे ना? कि कोनो काम करे के पहिली, कोनो गांव जाए के पहिली एक बार ते अतके कहि दे, प्रवासी नगर कीजै सब काज, हृदय राखि कौशलपुर राजा। अउ कलेक्टर तो बहुत दूर, ब्रह्मा जी घलो तोर काम ला नहीं बिगाड़ सकय। अच्छा, गाड़ी में बैठे पहिली काय बोलना जानत हव? चलत विमान कोलाहल होई, जय रघुबीर कहत सब कोई। यहू प्रमाण कि कभू एक्सीडेंट नहीं होवय। एला तुमन बिल्कुल अपन जीवन में याद कर लो। गाड़ी में बैठे पहिली एक बार कहि दे, चलत विमान कोलाहल होई, जय रघुबीर कहत सब कोई, कदाचित एक्सीडेंट नहीं होवय। नहीं का? काबर भाव का होना चाहिए भगवान के प्रति? तो तेरा तुझको सौंपता क्या लागे मेरा, है ना? ये भाव होना चाहिए दाई हो। भरत पे रामचंद्र की जय। आदि बेरा में आज रजत, रेशमी, रंजिता एवं खिलेश पाल, पूरे पाल परिवार के ओर से 51 रुपए श्रद्धा सुमन। भगवान से प्रार्थना, आपके मनोकामना पूर्ण करे। और बाकी का भगवान से प्रार्थना, आपके मनोकामना पूर्ण करे, भगवान की कृपा बनी रहे। प्रेम से बोल राधे रामचंद्र की जय। तो ये चौपाई तो बिल्कुल है ना, मनन चिंतन करे करो। रामचरित मानस में देखो दाई हो, केवल मानव के लिए ही भगवान हे कौन बाल लीला करिस, रामचरित मानस ला काकर बर लीला करिस? तो केवल मनखे बर। गाय गरवा बर करे का? नहीं करे। तो काकर बर? हमर मन बर। काबर? हमन कोन? मानस, नहीं? मानस माने मानव, ऊपर में रहिथे ते देवता हे, अउ खाल्हे में रहिथे ते दानव हे, अउ बीच में रहिथन ते मन मानव। अउ मानबे त मान, नहीं फेर ते जान। मानव अइसे हे नी, तो मानना चाहिए। इहाँ तो उल्टा हे, मानथन तेला जानन नहीं, जानथन तेला मानन नहीं। नहीं दाई, उसने नहीं हो। नहीं मानन तेला जानथन, अउ जानथन तेला मानन नहीं। जइसे सूर्य नारायण, सब झन जानथन ना भाई, तेला कहाँ मानथन कोनो? हाँ? जबकि ओकरे प्रथम प्रणाम करना चाहिए सुत उठ के, हे सूर्य देव नारायण महाराज, ये दुनिया ला अंजोर करत हस, देख, एहू मन अंजोर करत हे, लट्टू मन, त एकर बिल पटाथन कि नहीं? अरे, वो दिन ते सूर्य नारायण के बिल पटाए हस, हाँ, तो ओकर पाँव परना चाहिए कि नहीं? परना चाहिए। अउ काकर प्रणाम करना चाहिए? तो पृथ्वी माता के, नहीं दाई? काबर? पृथ्वी माता तो महतारी हे, अउ महतारी के अंदर इतना सहनशीलता होथे कहिथे, नहीं? एमा गुटखा खा थूकत हस, मंजन लगा थूकत हस, हैं? दारू पी के उछरत बोकरत हस, मल मूत्र त्यागत हस, ओतका सब ल सहत हे। चल तो काकरो मुंह थूकन दे, ओ भन्नानी तोर बर। इहाँ आदमी का तरिया में नहीं, कोनो मंजन घसत घसत दूसरा कोती मुंह करके थूक देथे, बदल देथे, वाह, मोला देख के थूकत हे। हाँ, तो देख के नहीं थूकी, पीछे आँखी मूंद के थूकत हे। ठीक हे? काबर ओकरे ऊपर चल दी तो आँखी नहीं दिखत कहीं। अब देख ताक के थूकत हे, मोला देख ताक के थूकत हे। अर्थात एकरो प्रणाम करना चाहिए। सर्वप्रथम काकर प्रणाम करना चाहिए मनखे ला? तो सूत के उठ अउ जमीन में जइसे पाँव रखत हे, तुरंत धरती माता के प्रणाम करना चाहिए। अउ सूर्य देवता के, जल देवता के, सूर्य जल अर्पण करना चाहिए। अउ सूत के उठ महतारी बाप के प्रणाम करना चाहिए। प्रातः काल उठ के रघुनाथ, मात पिता गुरु नावही माथा। हाँ, माता पिता के प्रणाम करना चाहिए। नहीं तो भाई, ये दुनियादारी स्वारथ के साथी हे, स्वारथ लागी करे सब प्रीति, सुर नर मुनि सबके यहाँ रीति। हाँ, अतके कन कोनो बंडल धर के घूमबे नहीं पैसा के, तो चार झन तोर पाछू पाछू घूमही। अउ दाऊ बढ़िया जी खर्चा पानी करा देथे, अउ नहीं देखत तो घूमही, नहीं घूमे। हाँ, एक ठन गांव में मास्टर रहे, मास्टर मन तीन भाई, त मास्टर के घर ह इसने, यादव जी मन बने त इसने चकाचक, काबर वो नौकरी वाला, 1 लाख तनख्वाह वाला, अउ ओकर भाई मन के घर ह बेंदरा कुदउल। बेंदरा कुदउल काला कहिथे? त बरसात के पानी गदगद गदगद चुहथे नहीं, तेला बेंदरा कुदउल। अउ मास्टर के घर में बड़े चान टीवी इसे, अउ दीवार वाला वो, बड़े बड़े कूलर वो उसने, यादव घर ले किसने? नहीं का? हाँ। अउ कुछ दिन के गेल ना मास्टर ह खतम हो गे वो, हार्ट अटैक में। ता मास्टरिन ह रोवय, कूलर अउ टीवी देख देख के। कइसे रोवय बतावत हों, नहीं आवय तो बोल। मास्टरिन ह जेने मेर मास्टर बइठे, तेने मेर बइठ के देख के रोवय, मास्टरिन कइसे रोवय बतावत हों। टीवी देखे तहाँ रोवय। जोड़ी ते अतेक टीवी ले हस राजा, अउ एला देखे के सुख ला नइ पाएस मालिक, अउ दुनिया ला तैं छोड़ के चल दे राजा। उसने कहा, हमर डोकरी दाई पूछा में, माईलोगिन मन बने करथव, रोथा त वो, गोठिया गोठिया के, ए, हे, हे, अइसे काबर कहिथव? का रे हेरौठा, सांस मारे जगह अइसे कथे। नहीं का? हाँ? एकर रोई देखबे नहीं। हो पार के रोते ते वो नाक ले चपकी तहन बंद हो जाथे रोई ह। अइसे लगथे जाना माना रोई बंद करे, पता नहीं का नाक अइसे। नहीं। उसने रोई तहन ओकर देवर ह आगे, "काबर रोवत हस भौजी, काबर रोवत हस भौजी? देख ना बाबू, अतेक बड़ टीवी ले हे, हैं, तोर भैया ह, अउ टीवी देखे के सुख ल नइ पाइस, तेकर सेती रोवत हंव।" ओ कहिथे, "टीवी बर रोवत हस भौजी? हाँ, एक काम करथंव, टीवी ल मैं लेके जाथंव, झन रो।" टीवी ल हेर के लेगे एंटीना कूदत के। नहीं का? अब सुनता नहीं आवत के। फेर मास्टरिन रोइस, जोड़ी ते अतेक बड़ कूलर पंखा ले हस राजा, अउ एकर हवा के सुख ल नइ पाएस मालिक, अउ दुनिया ल तैं छोड़ के चल दे राजा। मास्टर के छोटे भाई आगे, "काबर रोवत हस भौजी, काबर रोवत हस? देख ना बाबू, अतेक बड़ कूलर पंखा ले हे, एकर हवा के सुख ल नइ पाइस, दुनिया छोड़ के चल दिस।" कूलर बर रोवत हस भौजी, कहिस ओकर पानी लुलत तहन उसने लेके हुन खींचत। फेर मास्टरिन रोइस, जोड़ी तैं 1 लाख रुपया के लागत करे हस राजा, अउ एला गला मोर घेंच के अरोरा कर दिए जोड़ी, अउ एला गला कइसे छूटहूं मालिक। दूनों भाई आगे, काबर रोवत हस भौजी, काबर रोवत हस? ओ कहिथे, देख ना बाबू, 1 1 लाख रुपया के लागा करके तोर भैया दुनिया ल छोड़ के चल दिस, कइसे छूटहूं कहिके रोवत हंव। वो मन कहिथे, वाह, ये तुम्हार पर्सनल मैटर है भाई, हाथ लहरावत रहेंगे, बोला, तैं जान। अगर टीवी अउ कूलर ले लेके तइसने हूं तो इसने वास्तविकता में आदमी कौन दुनिया में दूसर के दुख ला देख करके हंसने वाला है दाई, दुख ला दूर करने वाला नहीं है। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। जोन ह दूसर के दुख में साथ दे, दूसर के सुख में दुनिया संग देथे, लेकिन साथ कामा देना चाहिए? तो दुख में देना चाहिए। अब मितान बदले, ओकर बाद कहा था, मितान, मैं तुम्हर घर के बिहाव में आहूं कहत रहेंव भाई, लेकिन नहीं आ पाए हूं, लेकिन मोर मन ह उहें लगे रहिस। हाँ, तो तोर मन ल कइसे करही तोर मितान ह? ते आगे तो डिस्पोजल उस्पोजल मारते, पतरी उतरी मारते, तोर मन ह बांटही नहीं का? तो देखो दाई, जेमेर मन के जरूरत हे, ओमेर मन से काम करना चाहिए, जेमेर धन के जरूरत हे, ओमेर धन के आवश्यकता हे, तेमेर धन प्रदान करना चाहिए, अउ जेमेर तन के आवश्यकता हे, ओमेर अर्थात तन मन धन से ही एक दूसरा के सहयोग करना चाहिए। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। हाँ, पुनः निवेदन, समस्त ग्रामवासी ला, भंडारा प्रारंभ हो चुके हैं, आप सब ला निवेदन, कृपया यादव प्रांगण में आकर के निसंकोच भंडारा में भोजन ग्रहण करें। जय जय श्री राम। परम सम्माननीय वीणा यादव जी के ओर से 20 रुपए का श्रद्धा सुमन, जोरदार ताली के साथ सम्मान हो जाए। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। भगवान से प्रार्थना, आप सबके मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। तो हनुमान जी ने कही, प्रवसि नगर कीजै सब काजा, हृदय राखी कौशलपुर राजा। हे हनुमान जी, जे राम के कृपा ले, जेकर आशीर्वाद से ते लंकापुरी तक पहुंचे हस, उही परम पिता परमात्मा ला अपन हृदय में निवास करके कहाँ जा, लंकापुरी में प्रवेश कर। गरल सुधा रिपु कर अमिताई, गोपद सिंधु अनल सुत लाई। गरल अर्थात होथे जहर, अउ भगवान के भक्ति में वो शक्ति जो जहर म भी अमृत बना दे, शत्रु ला मित्र बना दे, गर्मी ला ठंडा प्रदान कर दे। अरे ठंडा न का गा, अतका भीषण गर्मी में 9 दिन कइसे बीतिस पता ही नहीं चलिस। नहीं, अरे नहीं, फेर काली ही जगह आके बैठ के देखबे। नहीं देखा, हर कृपा हे, ये भगवान की कृपा हे, सत्संग की कृपा हे, जो अतका भीषण गर्मी भी हमन ला गर्मी के महसूस नहीं होइस, कतका बेर होवय, अरे एती जान का महसूस होवय, नहीं का? अरे गर्मी हे जी। भरत रामचंद्र की जय। तो वास्तविकन में गोपद सिंधु अनल सुत लाई, समुद्र भी हे कौन? रास्ता दे देथे। कहाँ? तो भगवान के शरण में जाए बर, सत्संग में आए बर। भरत रामचंद्र की जय। आओ प्यारा सा भजन। के मोह माया म भुलाए रे, बड़ मुश्किल मा संगी दर्द ला पाए रे। दुनिया में आके मोह माया म भुलाए रे। सुन के रामायण तोरे कान में तोती मेरे, भजनी चिरैया बरोबर मोहन तो छूटे रे। सुन के रामायण तोरे कान में तोती मेरे, भजनी चिरैया बरोबर मोहन तो छूटे रे। रामचंद्र की। हनुमान जी पुनः छोटे से रूप धारण करिस, माता जानकी की खोज प्रारंभ करिस। मंदिर मंदिर प्रति करि शोधा, देखे जहाँ तहाँ अगनित जोधा। हनुमान जी महाराज एकदम प्रत्येक भवन में जाथे, प्रत्येक भवन में जाथे, लेकिन लिखिस काकर स्वामी तुलसीदास जी महाराज, मंदिर मंदिर। देखो, अयोध्यापुरी में जब भगवान जन्म लेकर के आइस ना, तो उहू मेर मंदिर मंदिर नहीं लिखिस, है ना? तो गृह गृह, माने घर घर ऐसे लिखिस, है ना? अउ इहाँ मंदिर मंदिर, त लंकापुरी मंदिर मंदिर काबर किहिस होही? त जेन मेर साक्षात जगत जननी माता जगदम्बा अउ हनुमान जी विराजमान हो जाए, ओ मेर मंदिर बनवाए के जरूरत नहीं पड़े, मंदिर बन जथे, है ना? एकर सेती मंदिर मंदिर कहिस। अउ हनुमान जी महाराज प्रत्येक भवन में जा जा करके देखत, मंदिर मंदिर प्रति करि शोधा, देखे जहाँ तहाँ अगनित जोधा। हनुमान जी महाराज माता जानकी माता भक्ति के तलाश में निकले हे अउ प्रत्येक भवन में जा जा करके ओकर तलाश करत गए। अउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। खोजत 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 कहाँ चल दिस? त दसानन रावण के महल में चल दिस। फिर भी माता जानकी के पता नहीं चलिस, है ना? काबर? हनुमान जी महाराज ला संशय कइसे होइस? देखो, कोनो कहीं चीज ला अच्छा चुरा के लेगे ही, त दूसर के घर में नहीं रखे, नहीं दीदी? देखो, ए रावण जे माता जानकी ला अशोक वाटिका में सुरक्षित रखे रहिसे, अउ अभी के रावण मन ओकर ले ज्यादा घातक हे, ठीक हे? अभी के रावण अर्थात अभी भी बड़े बड़े, देखा तो आप सब मन दुर्घटना होवत हे, घटना होवत हे, आज भी हमर बेटी बहिनी मन सुरक्षित नहीं हे। त आज भी रावण के कमी नहीं हे। ए रावण से गए गुजरे, है ना? कौन? दसमुड़िया रावण से अभी के रावण मन ज्यादा खतरनाक हे। प्रेम से बोलो रामचंद्र की जय। तो जा जा करके एक तो महल ला खोजत हे, साक्षात रावण के महल ला भी जा करके देखिस। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कही जात सो नाही। विचित्र काला कहिथे? विचित्र काला कहिथे? एक ठन चित्र, चित्र कहिथे, समझ में नहीं आवत हे, विचित्र कहिथे, नहीं? अब विचित्र काला कहिथे, मैं बतावत हूँ, देखो, हमन हे दे बाल कटवाथन, नहीं आगे जी? अरे ज्यों त्यों बाढ़ जथे, दाढ़ी बनवाथे तेनो भी ज्यों त्यों बाढ़ जथे, अउ दे, ए, ओतके बाढ़ रहिथे, कहाँ बाढ़थे? बाढ़थे बिनौरी हे, नहीं बाढ़े। अरे, कोनो बाढ़तिस ना त गाड़ी चलइया मन एमेर बग्गल लगातिस जइसे। ठीक है? नहीं तो भलवा सही ओरमे रहितिस। नहीं तो एक हाथ में इसे धर रहितिस बिनौरी ले, एक हाथ में गाड़ी के हैंडल ले। अब विचित्र वाली बात ये है, ये नहीं बाढ़े, तब वो खपटे प्रक्रिया चालू हो गई। ये है विचित्र, नहीं ना? अच्छा, और दूसरी बात, कई झन वैज्ञानिक ले पूछबे, यहाँ से सूर्य कितना दूरी है? हजारों मील दूर, माने हजारों किलोमीटर दूर है। तेला ये आँखी देख डरथे, कोन ला? सूर्य नारायण ला। लेकिन विचित्र वाली बात ये है, जब अपने आँखी में कचरा जाथे, तो अपने नहीं दिखे। ये ह विचित्र है, हजारों किलोमीटर के देख डरथे, लेकिन अपने आँखी के अपने ह नहीं देख सके। भरत के रामचंद्र की जय, है ना? यहू बड़ा विचित्र है, एक ठन विचित्र है ना, अभी घरों घर में देखे बर मिलत हे। जेन ला घर के अंदर होना चाहिए ते बाहर घूमत हे, अउ जेन ला बाहर होना चाहिए ते ह अंदर घूमत। कोन ह? हाँ, तो जेन ला बाहर होना चाहिए कोन? कुकुर। हाँ, तो सब झन कुकुरे पोसत हे, वो अंदर में है। अउ जेन ला अंदर में होना चाहिए ते बाहर घूमत, कोन ह? गौ माता है। नहीं? प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। वास्तविक में दाई, है ना, जब आप मन भोजन बनाते हो ना, तो प्रथम रोटी काकर बर निकलना चाहिए, तो गौ माता बर, अउ लास्ट रोटी काकर बर निकलना चाहिए, तो कुकुर बर, है नहीं? मैं कई झन महतारी मन ला देखे महादेव मंदिर में, वो नंदी महाराज के कान ला अइसे चपकथे एक हाथ में, तार ओकर कान में बोलथे। हे नंदी जी, जतका तोर कान में बोले, ततका महादेव बताबे, एक कान ला मूंद के। अउ उही नंदी काकरो घर में जाथे ना, तो डंडा मार के भगाथे, "चल भाग, अब इच्छे दे हम।" अच्छा, मंदिर में जाबे तो ओकर कान ला धर के प्रार्थना करबे, अउ तोर घर में आवत तो डंडा में। ठीक है, ये विडंबना है। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। तो हनुमान जी महाराज माता जानकी प्रत्येक महल में खोजत हे, लेकिन माता जानकी पता नहीं चलिस। तो का देखिस? सैन किए देखा कपि तेहि मंदिर महु न दिख बैदेही भवन एक पुनि दिख सुहावा। हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। एक तो भवन तो ऐसे बने रहे, ऐसे बने रहे हूबहू, जैसे साक्षात हम भगवान के मंदिर बनवाथन वैसे, जेमा भगवान के धनुष बाण के चिन्ह रहे, शंख चक्र गदा के चिन्ह रहे। ओला देखिस ना, ओला देख कर हनुमान जी महाराज ला आश्चर्य होइस कि जिहाँ राक्षस रहिथे, उहाँ राम के नाम लेना वर्जित है, उहाँ कैसे ऐसे हो सकथे, है ना? भरत में रामचंद्र की। कई झन मन कहे विभीषण ला, कहे जी, तोरे भाई राम के नाम लेना मना किथे, तिही राम राम कहाथस। विभीषण जी तो कहिस, मैं राम राम नहीं कहूँ, तो काय कहिथों? रा से रावण, म से मंदोदरी। शॉर्टकट के जमाना है, आजो काल दू ठन ल लिखथे अंग्रेजी में, सरनेम। एला चुगली में डाल रखा। अरे साहू, हैं? साहू, माने जिसने नाम लिखथे, तेने दू ठन अक्षर ल तान अपन सरनेम ल लिखथे। एक झन चपरासी घलोक अपन सरनेम ल लिखे, त ओकर सरनेम डारिस स्वामी जी, अउ काम का करे चपरासी के। त बड़े बड़े मैडम मन ऑफिस में काम करे, त वो कहे, "स्वामी जी पानी लाना।" त चपरासी हंसे, "घर में मोर बाई स्वामी नहीं कहे, वो मन बड़े बड़े मैडम ह मोला स्वामी जी कहा।" धीर लगा पता चलिस ना, त अपन बॉस ला कंप्लेन करिस मैडम मन, "हम लोग इनको चपरासी को स्वामी जी नहीं बोलेंगे।" तो का बोलहू? मोर नाम कर लेहू तो ज्यादा महंगा पड़ही कहे, कैसे? पूरा नाम बोल, प्राणनाथ स्वामी। हो कहिथे स्वामी कहा थे, तेने ठीक है, ठीक है, प्राणनाथ स्वामी। ऐसे ऐसे नाम होना चाहिए दाई हो। नहीं, एक दिन तो आधा रात के पिक्चर देख के आवत रहे था, पुलिस वाला मन रोकिस, "रुको, कौन हो तुम?" "साहब, आदमी हूँ।" पुलिस वाला कहते, "आदमी तभी बात कर रहा हूँ, जानवर से थोड़ी बात करूंगा। क्या नाम है बोलो?" हो कहते, "साहब, शेर सिंह।" "बाप का नाम बोलो।" "शमशेर सिंह।" पुलिस वाला कहते, "लगथे शेर खानदान से ताल्लुक रखथे।" कहाँ गए थे? साहब, पिक्चर देखने गया था। कौन सा पिक्चर? मुकद्दर का सिकंदर। हाँ, तो यहाँ क्यों मर रहे हो? जाओ अपना घर। तो शेर सिंह कहा, वो कहे ना साहब, वो घर कोती जाथँव ना, कुकुर भौंकथे ते डर लागथे। पुलिस वाला माथा धर के बैठ गे। नाम शेर सिंह है और कुत्ते से डरते हो? कल से अपना नाम बदल लेना। तो काय नाम रखूं साहब? हाँ, तो मुलायम सिंह नहीं, कोमल सिंह रख लेना। काबर तोर नाम ह ठीक नहीं है भाई। शेर सिंह का कुकुर डरावे का ठीक नहीं है। भरत प्रिय रामचंद्र की जय। ये हो नहीं गया यादव जी, हो नहीं गया। धमनी जाएगा। ये धमनी नहीं, लवन धमनी। नहीं।